लाइव सेशन में सबसे पहले भोजपुरी के पहलका उपन्यास बिंदिया के सर्जक इतिहास पुरुष स्वर्गीय श्री रामनाथ पांडे जी के पुण्य स्मृति के सादर प्रणाम करत बानी। सौभाग्य के बात बाटे कि आज से ठीक 2 दिन बाद यानी कि 16 जून के वहाँ के 14वीं पुण्यतिथि है। ये अवसर पर हमके वहाँ के ऐतिहासिक उपन्यास बिंदिया के बारे में अपन बात रखे के मौका मिलल बा कि वर्तमान समय में वो उपन्यास के का प्रासंगिकता बा माने का बाटे। देखी खाली नाम से गुण ना आवेला। हमारा नाम केशव मोहन है तो केशव मोहन नाम से हम कृष्ण कन्हैया नहीं हो सकत कि अपना कान्ही उंगली पर गोवर्धन पर्वत जस उपन्यास के वह समृद्ध पहाड़ के उठा सकी। ये हमरा लगेला साहित्य पढ़े या कबो कबो लिखे के अलग भर से केहू साहित्यकार न हो जाला। मतलब हम अपना खातिर बात कहतनी कि ये ऐतिहासिक उपन्यास पर अपन बात रखे से पहले हमारा डर लगे, लेकिन हाँ जब बड़का भैया श्री विमलेंदु पांडे जी के आदेश आयल तो वहाँ के आदेश साहस आप मार्गदर्शन जब मिलल तो तनी हिम्मत बढ़ गई। अपना छोट ज्ञान रूपी पंछुइया नाव से साहित्य के सागर के पार करे चल देहनी। उम्मीद बा कि रउआ जब साहित्य प्रेमी या मर्मज्ञ सब बाटे तो हम डूबे ना। रउआ सब हमारे पतवार आ खेवनहार दोनों बनिए जाए। रउआ सबके बेर बेर सादर प्रणाम, दसों हो जोड़ के प्रणाम। विपिन भाई जी हमार पड़ोसी आयल बड़े देखत रहे, सौभाग्य बाटे हमार। स्वागत भाई जी। अरविंद श्रीवास्तव जी आपके स्वागत। नंदा पांडे जी प्रणाम, स्वागत। तो देखिए अब यही के साथ हम अपन बात जो हम करे के चाहत रहनी है तो हमार जितना बुद्धि बाटे हम भरसक प्रयास करता नहीं कि बिंदिया के वर्तमान समय में का प्रासंगिकता बा, किस तरह वर्तमान समय में भी बिंदिया प्रभावित करता हमनी के ऊपर हम अपन बात रखी। लेकिन जब हम अपना विषय के खोजबीन करे खातिर जब शुरू कैनी तो हमके एगो संस्मरण मिलल। आई सही बताते नहीं कि हमरा के बतौले ना रहे, खोजत खोजत ही संस्मरण मिलल। संस्मरण रहे कि फेसबुक पर 16 जून 2018 के आदरणीय श्रीमती मीना पांडे जी वहाँ के आ भी गईनी, सादर प्रणाम। श्रीमती मीना पांडे जी के वाल से एगो पोस्ट हमरा मिलल। ये पोस्ट खाली एगो पतोह के भावात्मक उद्वेग ना रहे, भावात्मक व्याख्यान नहीं है। ई पोस्ट से रहुआ हम यही से ई पोस्ट के जिक्र करता नहीं कि ई पोस्ट से रहुआ स्वर्गीय श्री रामनाथ पांडे जी के मन के समझ जाए, वहाँ के व्यक्तित्व के समझ जाए, व्यवहार के समझ जाए, आप भोजपुरिया संस्कृति के जीवंत उदाहरण समझ जाए। अपन और ई बात रखे से पहले हम सबसे पहले श्रीमती मीना पांडे जी से के सादर प्रणाम करत वहाँ से आज्ञा लेके हम यह पोस्ट के हूबहू रउआ के सामने पढ़े जौना के शीर्षक दिया रहे एक ससुर का पिता होना, एक श्रद्धांजलि मेरी भी। ओके हम हूबहू सबसे पहले रउआ के सामने सुनावे के चाहता नहीं ताकि हम अपन बात रख सकी। देखिए वहां के लिखले बानी कि स्वर्गीय श्री रामनाथ पांडे जी, जन्म तिथि 8 जून 2024, पुण्यतिथि 16 जून 2006, यानी 12 वर्ष पूर्व आज ही के दिन प्रातः 3 से 4 के बीच में गोलोक गमन को प्रस्थान कर गए। अक्सर अपने बुजुर्गों से सुना था पुण्यात्माएं भोर के समय ही संसार से विदा लेती हैं। उस दिन यकीन हो गया। तरुणा मैम सादर प्रणाम। तारकेश्वर भाई जी आपके स्वागत बाटे। अब बात उनकी साहित्यिक यात्रा की। अपने जीवन काल में वे अपने पारिवारिक और नौकरी की जिम्मेदारी को बखूबी निभाते अनवरत साहित्य साधना में संलग्न रहे। असल बात है हिंदी में ही पोस्ट वैसे हम हिंदी में ही बात के रखा तनी बहु हम पढ़ा तनी जौन लिखल बाटे। उनका उपन्यास बिंदिया जिसे उन्होंने 1956 में लिखा था को भोजपुरी भाषा का प्रथम उपन्यास होने का गौरव प्राप्त है। इसके अलावा उन्होंने महेंद्र मिसिर, इमरतिया काकी, सत्यवंती का सृजन किया। अनेक कहानी संग्रह भोजपुरी के अलावा हिंदी में भी उनके दर्जनों उपन्यास प्रकाशित हुए, जिसमें से एक कीचड़ और कमल थी। अब बात एक ससुर के पिता होने की। अभी तक उनके साहित्यिक परिचय रहल, अब एक ससुर के पिता फैला के देखी वहाँ के नजर में के तरह कौन रूप बाटे। ब्याह से पहले हर लड़की अपने ससुराल पक्ष को लेकर बहुत अनिश्चितताओं से घिरी होती है। सब कैसे होंगे, कैसे निभेगी सबके साथ,
उस समय में सबको साथ लेकर चलने की सीख माता पिता दिया करते थे। मुझे भी यही सीख देकर विदा किया गया था। ससुर जी के बारे में इतना समझ सकी थी कि सिद्धांतवादी हैं, गलत बर्दाश्त नहीं करते, कड़क हैं। एक बार क्रोध आ गया तो खैर नहीं, सबको साथ लेकर चलते हैं, आदि आदि। बाप रे, इतना सब काफी था सहमने के लिए। जेपी भैया के स्वागत, सादर प्रणाम जेपी भैया। अब उस संस्मरण को मैं आगे ले चलता हूं कि उस दिन मेरी मुंह दिखाई की रस्म होनी थी। उस दिन, उन दिनों आज के जैसे रिसेप्शन नहीं होते थे, मेरा भी नहीं हुआ था। बस रस्म के लिए कमरे में एक कुर्सी रख दी जानी थी। मुझे उस पर एक लंबा सा घूंघट निकालकर बैठना था। कोई कह रहा था आंखें बंद रखना, तो कोई कहे नहीं खोलो मगर झुका कर रखना। मैं परेशान। तभी एक गरजदार आवाज आई, ये क्या तमाशा लगा रखा है? सबकी सिट्टी पिट्टी गुम, मेरी भी। सच सुना था, बहुत गुस्सैल हैं। तभी फिर सुनाई दिया, घूंघट क्यों डलवा रखा है इतना लंबा? बस सर पर पल्ला डलवाओ, सब आएंगे और ऐसे ही दूर से देखकर जाएंगे। और आंख क्यों बंद करेगी या नजरें क्यों झुकाएगी? क्या अंधी है या कोई गुनाह किया है? सब चुप, कोई जवाब नहीं। लेकिन मुझे कुछ सवालों के जवाब मिलने लगे थे। ध्यान दीजिएगा रवा लोगन, ध्यान देव सब है कि यही पोस्टवा में बहुत कुछ बात कह दियल बाटे एगो साहित्यकार के और वो उपन्यासकार के, जो पहला भोजपुरी के पहला उपन्यास लिखले रहे जे। तो लिखती हैं आगे वो पोस्ट वहाँ कैले बानी कि कुछ भरम टूटे थे कि किसी को सिर्फ किसी से सुनकर उसके बारे में यूं ही अपनी राय नहीं कायम करनी चाहिए। और मेरे मन का डर उस दिन कुछ पिघला था। रस्म पूरी हुई, दिन गुजरने लगे। रहते रहते पता चला सब उनको काका कहते हैं। बच्चों के साथ मेरी सास भी उन्हें काका ही बोल देती थी। काका क्यों? पूछने पर मेरे पति विमलेंदु जी ने कहा, अब एहिजा हम जब शब्दवा सुननी तब हम क्लियर भइनी कि भाभी जी हैं। तो पूछने पर मेरे पति विमलेंदु जी ने कहा कि मेरे बड़े पापा के बच्चों को सुनकर हम भी वहीं बोलने लगे हैं, बोलते हैं वो। अच्छा, मैंने कहा, और मेरी समस्या, मैं क्या बोलूं? ससुर जी मुझे दुल्हन बोलते थे। मैं बस आप खाना खा लीजिए, चाय पी लीजिए ही कह पाती थी। किसी ने मुझे फोर्स नहीं किया कि ये एक अच्छी बात थी। दिन गुजर रहे थे कि अचानक एक दिन खबर आई कि मेरे पिताजी नहीं रहे। मैं बिलख बिलख कर रो रही थी कि एक हाथ मेरे सर पर आया, साथ ही एक धीर गंभीर आवाज, मीना। मेरे बाबूजी मुझे इसी नाम से पुकारते थे। एक पिता गए तो क्या हुआ, मैं हूं ना तुम्हारा एक पिता। आज पहली बार उन्होंने मुझे दुल्हन न कहकर मीना कहा था। मैं सब कुछ भूलकर उनके पैरों पर झुक गई थी। मन से और मुंह से यही निकला, काका। और उसके बाद मुझे पिता की कमी कभी नहीं महसूस होने दी। हमेशा मेरे साथ, मेरे हर फैसले में। अब बस इतना ही। उम्मीद करती हूँ, ध्यान दीजिएगा इस अंतिम पंक्ति को, कि उम्मीद करती हूँ कि हर लड़की को ऐसा ससुराल मिले और ऐसे ही एक काका। उनकी पुण्यतिथि पर शत शत नमन। मीना पांडे जी के पोस्ट खातिर वहाँ के बहुत बहुत प्रणाम। हमारा रास्ता आसान हो गई सुन के। यह पोस्ट के सहज रूप से पंडित रामनाथ पांडे जी के साहित्य ना व्यक्तित्व के बारे में कहल जा सकल जाला कि वहाँ के व्यक्तित्व वर्तमान समय में ढेर माने रखा था। ये पोस्ट पढ़ के हर पतोह ऐसे ने ससुर के कल्पना करत हुई है। ये हमारा लागत था। पंडित रामनाथ पांडे जी भोजपुरी साहित्य के चैत बैसाख नियर पीपर के पेड़ जस रहनी। जैसे चैत बैसाख में पीपर के पेड़ में हरियर हरियर कोमल कोमल पत्ता आ जाला, ऐसा रहनी जी। तारकेश्वर राय जी बिल्कुल वहाँ के जितना भी बात है, विचार बाटे, निश्चित ही हमनी खातिर प्रेरणा स्रोत बाटे। तो वही बात के हम आगे बढ़ावत भी बानी। नमन भैया हमरो ओर से, जेपी भैया। तो वही बात हम आगे बढ़ावत बानी कि
वहाँ के पीपर के पतई जैसे रहनी समझी। वहाँ के जितना हम समझ पौनी पढ़ पौनी कुछ दिन में कि वहाँ के नेह के मन महक शीतल छाँव में परिवारे ना साहित्यकार और संस्कृतियों कर्मी के कई गो वर्ग पीढ़ी एक साथे गुने सुने आ प्रेरित होखे। अगर वहाँ के सोझा के वो टेढ़ मनई चल आवे आ टेढ़ बात करे तो वहाँ के डांटल डपटल अपन फर्ज समझी। बाउर पर डंटबो करी तो नीमन पर पीठियो थपथपाई। काले श्रीवास्तव जी कहत रहनी कि हमनी के वहाँ के कई बार मिलल रहनी, हम सुननी कल श्रीवास्तव जी के संस्मरण भी। शुरू में दर्जन भर हिंदी उपन्यासन के लिखला के बाद पता नाम मन के कौन भाव जागल, मन में कौन भाव जागल कि वहाँ के भोजपुरी माई के सेवा के ओर प्रेरित हो गए नहीं। आ तब से खाली भोजपुरी में अपना के समर्पित करके पहला उपन्यास बिंदिया लिखनी। मीना पांडे भाभी जी सादर प्रणाम। सच में बहुत हम भाव विभोर हो गए नहीं। और वहाँ से साँच बताई तो राउर संस्मरण पढ़त पढ़त हमरो आँख भर गल कई बेर। तो जे बिंदिया पहले हुई ओके पता बा कि बनेरा में बहत खाली भावे नइखे भरले में, एहमे तत्कालीन समाज के वो बेरा के समाज के जीवंत चित्रण बा। तो आजू एहू बेरा के समाज में फैलल स्त्री विमर्श के चर्चा बहस के चिंगारी बा। सामाजिक ताना बाना आ वर्ग भेद के देवाल बा जौन आजू अपना समाज में सहज दिखाई देला। कहीं देख ली तो वो वर्ग भेद के दीवार आजू बाटे मजबूती से ठाड़ बाटे। बिंदिया में लड़की के प्रेम पर समाज के पहरा आ क्रूर नजर आजू बाटे जौन बिंदिया में बाटे वो आजू बाटे। आजू जमाना कितनो हाईटेक हो गइल बा त का ह, कितनो इंटरनेट के सेवा घर घर में पहुंच गइल बा त का ह, कितनो नया फैशन आ नया जमाना के नया पुरान बूढ़ जवान सभे जान रहल बा त का ह। तबो कोनो लड़की जब प्रेम करेले त गांव समाज में मन माहौर होइए जाला। 64 साल पहले के बिंदिया आजू समाज में बदचलन आ नाक कटावे वाला लागेले। आशुतोष नंदन पांडे जी सादर प्रणाम सर। हमरा मतलब ये कहत रहनी है कि ओकर समय भले कुछ हो गइल बटा का बिंदिया कितनो पुरान भइल त का ह, लेकिन आजू बिंदिया उहे बिया बेचारी। आजू बिंदिया वही तरह बिया लोग के नाके कटावेला लागतिया। और जी भैया सच में जैसन पतोह के सपना ऐसन पतोह के सपना सम्मत बाटे बिल्कुल। अब भगवान करे कि ऐसन पतोह सबके मिले, ऐसे ससुर सबके मिले। ज्वाला भाई जी बिल्कुल सही बात बा। जे भी भैया एकदम सही कहता नहीं जी। जैसे मान ली कि सोनू जी सादर प्रणाम। जैसे मान ली कि हम कहते रहनी कि जैसन कि बिंदिया के दूसरका संस्करण जौन हम दूसरका संस्करण पढ़ले बानी आ ये खातिर हम धन्यवाद देता नहीं भोजपुरी साहित्य आंगन के कि भोजपुरी साहित्य आंगन पर हमरा पढ़े के मिलल कि हम बिंदिया जैसन कि बिंदिया के दूसरका संस्करण में संलग्न बा महापंडित राहुल शंकरत्यायन जी लिखले बानी। हम ओके पूरा जिक्र ना करब काहे से हमार विषय कुछ अलग बाटे कि लिखले बानी कि एकर कहानी छोट बा। बाकी यह छोटे कहानी में गांव के पावन मानसिकता में घातक दुश्मनी या कलुषता के जौन दीमक के जौना ढंग से वर्णन कइल गइल बा का आज वो नहीं है। आज वो अपना समाज में व्याप्त बा। बिंदिया उपन्यास वाला कलुषता दुश्मनी आज वो घर घर में व्याप्त हो गइल बटे। आज वो गांव के समर्थवान कमजोर के जो के लेखन खून चूसत रहे। निश्चित ई केहू से छुपल नहीं है। हमारा अपना समाज में सोझा दिखाई देला कि सीधवा किसान समर्थ के जाल में फंसत जात बाड़े तब वो अपना आस्था विश्वास के बनौले रहत बाड़े। आजू देवकुरी देवता आ दान खातिर अनाज से अगौम अगरासन पहले निकालल जाला। बिंदिया के बाबू कोदई पहले एगो समृद्ध किसान रहल बाड़े। वो कहानी में जौन बाटे कहतो बाड़े और वो समृद्ध किसान देखी कहतो बड़े ओ बेरा कि खेत के अन्न पहले बाभन आ पड़ोस के में बाभन आ पड़ोस के मुंह में पड़े के चाहिए। देखी ई अपनी भोजपुरी संस्कृति है। ई प्रवृत्ति या परंपरा भले समय के दवानल में जरत दोसर रूप ले ओके बाकी अपना भोजपुरिया समाज में
समाज से साफा गैल नहीं खे, ये अभिनव व्याप्त बाटे, कहीं न कहीं कमे रूप में व्याप्त बाटे। सादर प्रणाम मणिबेन द्विवेदी जी, आपके सादर प्रणाम जी, आभार, धन्यवाद। सूर्या गोस्वामी भाई, आपके सादर प्रणाम। बड़ा अच्छा लागल देखनी है जेपी भैया के सेशन हम, और जेपी भैया के सही बात बा, वहाँ के तो साहित्य के डंडा जौन चलावे नहीं वो अच्छा बाटे आज के समय में। सुरेश कुमार जी, बहुत बहुत प्रणाम आपके जी। तब आज वो मतलब अपना समाज में ये लोग व्याप्त ऐसा का सब व्याप्त बाटे। देखी कोदई जौन कहत रहे कि खेत के अन्न पहले बाभन आ पड़ोस के मुंह में पड़े के चाहिए, ये प्रवृत्ति आज ये प्रवृत्ति या ये परंपरा भले आज समय के दवानल में जरत दोसर रूप ले होके तो का, लेकिन भोजपुरिया समाज से सफा नहीं गई। यही तरह देखियो में एगो दृष्टांत आयल बा युधिष्ठिर के, साच बोलला के। युधिष्ठिर के दृष्टांत दे के जौन शाश्वत सत्य के बारीकी से लेखक कोदई या बुधराम, लेखक जौन व्यक्त के लिए बानी कि कोदई बुधराम के समझावत बाड़े कि का कहत रहे सुनी कि गरीब के बाद के कोनो कीमत ना होके, साच बोले वाला गरीब रोजे लतियावल जाले सन। वहां के कहत नहीं कि ऊ बुधराम के से आगे कहत रहे का कि गरीब के झोपड़ी में साच बोले वाला जाने कितना मुगैला सन, बाकिर साच बोले में नाव भइल त खाली युधिष्ठिरे के। यह हाल बा। तुलसीदास जी के वो लाइन हमरा याद आवता कि समर्थ को नहीं दोष गोसाई। ठीक, तब विंध्या में जहां गांवी परिवेश में पलल बढ़ल प्रतिकूल परिस्थितियों से लोहा लेत दृढ़ता या साहस के प्रतिमूर्ति बनल लड़की विंध्या के कारनामा के जियतार चित्रण उकेरल गइल बा। उहमें अन्याय के विरोध में संघर्षरत, शोषण उत्पीड़न के खिलाफ अपन आवाज उठावत अनवरत संघर्ष के दास्तान प्रस्तुत करत बानी श्री रमानाथ पांडे जी। विंध्या जैसन 1956 में गांव समाज के लोग के आंख में गड़त रहे, जेतरे ओबरा गड़त रहे विंध्या, आजुओ के समाज में ओकर दशा उहे बाटे, कौन ढेर निखे बदलल। उपन्यासकार के मन में गांव खातिर अनघा नहीं छो बाटे। उपन्यास में देखी तो श्रद्धा, सत्कार, आदर, सम्मान सब बाटे। देखी तो उपन्यास के शुरुआत प्रकृति के सुंदर वर्णन से होता, और वहां के लिखत नहीं कि सड़क के किनारे फूस के एगो झोपड़ी रहे, जौना पर लौकी के लतर फैल के कचमच कचमच कैले रहे। सुंदर वर्णन, उज्जर उज्जर फूल के साथे छोट बुअर बतियो लागल रहे। ऐसन वर्णन पूरा उपन्यास में बेर बेर पढ़े के मिलल बा। अब बेर बेर वर्णन कल गेल बटे। आगहू देखी, आगहू कहल गेल बटे कि सभे गांव की स्थिति के वर्णन। बहुत बहुत आभार भैया, जेबी भैया, आपके हम कमेंट पढ़ा तनी, बस प्रयास के लिए बनी रोगा लोगों के आशीर्वाद से कि जौन हमरा आंखी से लोकल बटे वो सच्चाई के सामने ले आवल जाओ जी। जय भोजपुरी मधुबाला सिन्हा जी, जय भोजपुरी पांडे जी। मनोज तिवारी भाई जी नमस्कार, सादर प्रणाम। कुछ तो समझ में आ ही रहा होगा, धन्यवाद। तो ये कहते नहीं कि जैसे बिंदी जौन प्रकृति के वर्णन बाटे, वो प्रकृति के वर्णन बहुत बार बार भइल बाटे। इतने भरना हुआ के गांव के जौन वर्णन करता नहीं, आगे कहता नहीं कि सभे गांव में के पहले सरग बुझत रहल। बात 1956 के होता, 1956 में उपन्यास लिखाई रहे, लेकिन का आज ही अलग बाटे का आज उहे रूप बाटे कि सभे गांव के पहले सरग बुझत रहल, ओ में रहे वाला के देवता समझत रहल। उहे गांव अब नरको के कान कटले बाटे, समझी, ई दुर्दशा हो गइल बाटे। एगो और ही प्रसंग देखी सबे कि जमाना कितनो बदल गइल बाटे, का जमाना कितनो बदलत होके तो का आज वो बेटी के पाल पोस के दूसरा घर भेज दिहल जाला। आज वो जब हम पढ़त रहनी तो पंडित हरिचंद मिश्र जी के लाइन याद आ गई। वहाँ के जौन सबसे फेमस कविता गीत है कि कौने दुख डोली में रोज जात कनिया, वो याद आ गई, वो हमारा सामने जीवंत हो गई। आज 64 साल पहले कोदई या बिंदिया के भइल बातचीत साँच उठे लागल, साँच हो गई, साँच हो उठल। बिंदिया अपना बाप कोदई से कहलस, जात बानी बाकी जोगाड़ वाला बतिया ना बुझाइल। देखी सब सुनी सब बड़ा अच्छा लगी। जात तो बानी बाकी जोगाड़ वाला बतिया ना बुझाइल। कोदई मुस्का के कहलन, देखा तानी आजकल ते बड़ा चल विधुर हो गइल बड़े, तोरा के जेहल में बंद करे के घड़ी आ गइल बटे, ध्यान देव सबे। राम प्रकाश बाबू जय हो। बाकी बेकसूर केहू जेहल में ना भेजल जाला। बिंदिया कहती अपना बाप से
ओकर बाप कहते रहे कबो कबो औसों होखेला। फिर बिंदिया जवाब देती है ना बाबू हम तो कबो नहीं देखले। तब ओकर बाप स्पष्ट करता रहे रात दिन तो देखत अरे बियाह क के लड़कियन के दूसरा घरे भेजल का हो, वहां जाके वो बेचारी अपना मन के किछु न कर सकेले, दोसर के आस पर जिए के पड़ेला, उका जेल ना हो। कहा वो वर्णन खाली 1956 के वर्णन बाटे, आजो तो स्थिति बाटे अपना समाज में। उपन्यास में अपना बाबू से बिंदिया के कहनाम आजू अकाल हो शाश्वत सत्य बाटे। वो कहत बिया हाँ बाबू भूत तो अबरे पर नो जबर होखेला, दुनिया के ये दस्तूर है, कमजोरे पाके सभे सतावेला। वाह आजो ही बतिया बाटे, कमजोर के सभे लतियावेला आ बड़ से सभे बतियावेला। उपन्यास जकरा आगे पीछे घूमता, सुजीत भाई जी धन्यवाद। उपन्यास जकरा आगे पीछे घूमत बा वो बिंदिया के चरित्र अनुपम बा, बड़ा चौकस बा आ दमदार बा। बिंदिया के बहाने 64 साल पहले लेखक श्री रामनाथ पांडे जी समाज में पैसल आ रचल बसल अनगिनत नकारात्मक सोच के बखिया उधेड़ देले बानी। जैसे बिंदिया कहत बिया कि पाप सभे करी, बाकी पापी से छुआए कि केहू न चाहिए। सभे चाहेला कि सांप मर जाओ लेकिन लाठी ना टूटे। दूसरा के कान्हा पर सभे चोरिया करेला लेकिन चादरा ओढ़ के। जी सुजीत भाई जी वह बात बटे कि आजू उतने बटे बिल्कुल। बीएन तिवारी सर सादर प्रणाम, धन्यवाद। राम प्रकाश भाई बहुत बहुत धन्यवाद। देखिए हम आगे यो कहे चाहते नहीं कि बिंदी भोजपुरिया भाव के माने ले, जवन स्वभाव आ भाव के लोक जीवन के अलगा होला। जवन भी भोजपुरी में स्वभाव चाहे भाव लोक जीवन से अलगा होला, भोजपुरिया जन आजू ओकरा के विरोध में ठाड़ हो जाले। भोजपुरी क्षेत्र में रूढ़िवादी ऐसन विचार के खिलाफ हरदम पुरहर आवाज उठावल गईल बटे। यह ना धार्मिक आडंबर पर बरियार घाव देवे से लेके स्त्री के अभिव्यक्ति की आजादी तक भोजपुरी साहित्य सीना ठोक के अपन बात कहले बा। नायिका बिंदिया लोक संस्कृति आ लोक प्रवृत्ति के वही आत्मा के नींव पर लिखल ऐतिहासिक पात्र बिया। उपन्यास गांव के आत्मा खेती बाड़ी या किसानी से जुड़ल बा। मेहरारू के अभिव्यक्ति के स्वतंत्रता आ पुरुष समाज अपन अस्तित्व के बिगुल बजावे में जुड़ल बा। देखी केहू इतिहास पढ़ेला आ केहू इतिहास गढ़ेला। बिंदिया उपन्यास से रामनाथ पांडे जी इतिहास गढ़ले बने, भूतकाल के वर्तमान से जोड़े के धन्यवाद भैया, ये आपके आशीर्वाद बाटे, प्रयास बाटे भैया, प्रयास केले बानी। और वही प्रयास में हम एक बात हमारा मन में एकाएक विचार आयल कि सच में कि केहू इतिहास पढ़ेला, हमनी के पढ़ते बानी जान आ पंडित श्री रामनाथ पांडे जी जैसा लोग इतिहास गढ़ेला। देखिए बिंदिया उपन्यास से रामनाथ पांडे जी इतिहास गढ़ले बानी। 1956 में बिंदिया छपल। सोची आज 2020 हो गई, आज हमने 2020 में आगल बानी जनता का है। आज वो गांव समाज में ये मान्यता है कि बाप दादा भाई बंधु लड़की के जौने खूटा में बांध दिए हैं वो सीधवा गाय निहर वही खूटा में बना जाइए। यह उपन्यास में देखी कि वो गांव के मामूली किसान के बेटी बिंदिया गांव समाज के वो सनातन परंपरा के चुनौती देले बिया आ अपना प्रेमी से ब्याह करके समाज के सामने ठाड़ हो जात बिया। देखी आज के लड़की खातिर जिंदगी के कोनो क्षेत्र दुर्गम नहीं है। आज के लड़की जिंदगी के हर क्षेत्र में पुरुष से कान्हा मिला के चलता रही सर। देखी तो बिंदिया 1956 में, आज ना 1956 में बूढ़ बीमार किसान बाप कोदई से सगरो खेत खरिहान के काम संभाले ले बिया। उनका कहती आराम करो, बीमार पड़ गए बड़े बेचारे, पूरा खेत खरिहान के काम संभाल ले बिया। उस जमाना में कैसे कही थी कि बिंदिया वर्तमान में जीवंत नहीं है। मंगरा बिंदिया के खेत खरिहान में काम करे वाला एगो नौजवान बा। धन्यवाद सुजीत भाई जी, बहुत बहुत धन्यवाद। मंगरा बिंदिया के खेत खरिहान में काम करे वाला एगो नौजवान किसान बटे।
देखिए कई वो किसान वो काम करता ओकरा खेत में, ओकर सहयोग करता, बाकी ओकरे रूप जवानी या अल्हड़ता पर मचलत वही गांव के झमना ओकरा के पावे खातिर कुचक्र रचता, ओकरा पर बदचलन के अछरंग लगा देत बा। बेटी बहिन के इज्जत आबरू से खेले खातिर ई चक्र कुचक्र का आज मिटल थोड़े बटे, आज नहीं है अपने समाज में, कहाँ नहीं के होत, हर जगह होता। समय के साथ चलत विंध्या उपन्यास में पुजारी के कुचाल आजू तथाकथित बाबा लोग के जेल में बंद भइला के गवाही देत बा। ये हमारा लागता कि बिंदिया झमना के चरित्र जानत या कि वो कैसन का बाटे। वो अपना बाबू कोदई के कहला पर झमना से बियाह करे खातिर तैयार नहीं हो। जिंदगी के पाप के भार में झोंकला से अच्छा बाप के जवाब दिहल बुझतिया। और बड़ा हिम्मत करके उपन्यास के वर्णित तो दृश्य के देखी बिंदिया खूब रोवती है। बात जब शुरू होता तब बड़ा हिम्मत करके अपना भीतरी बड़ा हिम्मत करती है बिंदिया, तब कहती है हम झमना से ब्याह ना करब। इस सुनते वो दृश्य के देखी, इस सुनते कोदई के ममता ना जाने कहवा हेरा गईल। छने में एड़ी के खिस कपारे पर चढ़ गईल, उनकर आंख लाल टेस भ गईल। नथुना फुलावत कहलन, ऐ ते झमना से ब्याह ना करबे ना, ऐसन कह तोरा तनिको लाज नहीं लागत। ध्यान देव सब है ओ बेरा के बिंदिया कितना ताकत से, कितना आत्मविश्वास से खड़ा होकर कहतिया कि लाज कैसन, साचो बात कहे में भला लाज लागेला। हम तो ये बात गांव भर के सोझा कहब। बिंदियो तन गईला, कहलस चाहे जे होखो, बाकी हम झमना से ब्याह ना करब। अब आगे देखल जाए, बाप व्यंग्य में ऐसे ही कह देता तो का मंगरा से करबे, खीस में कहले कोदई। बिंदिया के तब बिजली मार दहलस, ओकर देह सन से कह के सुन हो गईल। बाकी कहलस, बाकी जब कहता रह तो ओकरे से करब, और जाके मंगरा से ब्याह करतिया। खैर आगे की कहानी बाटे, हम वर्तमान से जोड़े के जौन जौन पक्ष हमरा नजर आयल बाटे ओके हम वालों के सामने रखता नहीं कि हमरा नजर में बिंदिया के ई साहस स्त्री विमर्श खातिर चिंगारी ओइजा लगा दल रहे। चिंगारी के सथवे समाज में स्त्री के प्रति होत अन्याय के देह के लेखक के पीड़ा के पराकष्टों के व्यक्ति अभिव्यक्ति बाटे। ई खाली ऐसे ही नहीं है, ऐसा कालो होत रहे, आजू होता। आजू यही समाज में मंगरा, झमना, बुधराम, पुजेरी या विवश बाप कोदई के साथ है हर हाल से ताल ठोक के दो हाथ करे के तैयार बिंदियो बाड़ी सन। बिल्कुल तर्केश्वर जी, आजू बिंदिया प्रासंगिक बाड़ी सन और समसामयिक बाड़ी सन। बहुत बहुत धन्यवाद भैया, जे भी भैया रुआ लिखत नहीं कि राउर विवेचन सुन के एक बेर सबके बिंदी बिल्कुल पढ़े के चाहिए। और इस संयोग से कि भोजपुरी साहित्यांगन पर उपलब्ध भी बाटे। हाँ अलग बात बा कि डाउनलोड नहीं होत, लेकिन वो ये पढ़ी सब है। तब हर हाल में वो तैयार रहती है, ताल ठोक के जवाब देवे खातिर तैयार रहती है बिंदिया। बिंदिया के विद्रोही तेवर में जहां आज के प्रगतिशील आधुनिक स्त्री के रंग बा, तो उहा में गवई गुलामी आ तेलबेलई के साथ है ईर्ष्या अमरख के दस्तावेजों मिलत बा। देखिए यह उपन्यास में जहाँ गवई निचता आ कुचाल के हाल बटे, उहाँ में कमे सही बाकी नेह के नाता निभावे वाला बुधरामों के चरित्र बा। ई चरित्र आजू अपना समाज में विशेषकर गवई जिंदगी में बड़ा पुख्ता ढंग से देखल जा सकल जाला। भाई पटीदार से लेके पास पड़ोसी ले जब बगल के तनी नीमन चिकन हो देखे ले ओके शोर के सुखावे में लाग जाले। आजो के हाल बा जी मधुबाला सिन्हा जी। बिल्कुल आज भी बिंदिया पूरी तरह से प्रासंगिक बाड़ी। सिंगर अखिलेश विश्वकर्मा जी सादर प्रणाम बाबू, बहुत बहुत बधाई, धन्यवाद। बहुत अच्छा वो काम करतनी गीत गौनोई के। तो हम ये कदर नहीं है कि आजू जब भाई पर्दार से लेके आस पड़ोस ले जब बगल में तनी सा निमन चिकन शुरू होला ना, तो ईर्ष्या अमरख में लोगों के शोर के सुखावे के प्रयास में लग जाला।
ई आजू वो दूसरा के धन के हड़पे के जौन तिकड़म बाजी बाटे अपना गांव समझ में ढेर होत रहेला। गांवन से पलायन के परिपाटी जौन तैयार भइल, हमरा नजर में ओहमे एकरो इहो एगो जिम्मेदार बाटे। ऐसने हाल पर डॉक्टर वेद प्रकाश पांडे के एगो दोहा बाटे कि हाफ हाफ कर जिंदगी आती मेरे गांव, जैसे हिरनी के हुए घायल चारों पांव। हिरनी जैसा निरी, सबसे अच्छा, सबसे इनोसेंट पशु के भी चारों पांव घायल हो गए बटे, वह आज के गांवन के स्थिति बाटे। देखिए राम प्रकाश तिवारी विंध्या वास्तव में भोजपुरी के कालजयी रचना, बिल्कुल कालजयी रचना बा। हर काल में शाश्वत रचना कहल जाइए के, और हर काल में हमेशा ई सत्य के साबित करे वाला रचना बाटे। विंध्या में वर्णित जौन धन हड़पे, चाहे इज्जत लूटे, चाहे अनेरे दूसरा के बेटी के इज्जत पर अछरंग लगावे के गांव में व्याप्त प्रवृत्ति के जौन वर्णन भइल बाटे, दुखदायी प्रवृत्ति के जौन वर्णन भइल बा, तो का वो आज नहीं है? आज वो गाँव में हमरा रउआ गोंडा पिछुआरे ऐसनो अनगिनत बुधराम बाड़े, लेकिन ओकरा बाद हो बुधरामो बाड़े ऐसन कि जे केतनो आँच आई तक कहा, लेकिन सांच के सांचे कही हैं आ सांचे के साथ दी हैं। कितनो लांछन लागी तक कहा अपना सीधवा सड़की पर चलत रही हैं। आज वो लोग बाटे, बहुत लोग। देखिए अब भारतीय परंपरा के साथे गावन के जियावत रही हैं, बिंदिया के बाप से मिलावत रही हैं। आज भी शंका लोग बाटे जौन वो कहानी में वर्णन बटे, उपन्यास में वर्णन बटे। अब हम धीरे धीरे लगभग आधा घंटा 35 मिनट होइए गई, तो धीरे धीरे हम 2-4 मिनट में अपन बात समाप्त करब। बात समाप्त करे से पहले हम जौन आवत नहीं जौना बात पर वही बा कि देखी अब हम अपन बात के विराम देवे के मूड में बानी। जे भी भैया लिखा था इहे रुपवा राउर हम देखल चाहत रहनी है। हाँ देखी आस पड़ोस और साथी संगाती के हम ऐसे अलग हट के एगो बात कहता नहीं। आज ये सार्वजनिक मंच पर ये सोशल साइट्स पर हमें बात की कबूलत नहीं कि जेपी भैया, राजीव उपाध्याय जी, सुमन सिंह जी, ये सब मिल के हमरा में बहुत अधिक उत्साह भरल, साहस भरल, हमरा हिम्मत के बढ़ावल। एक खातिर सबके बहुत बहुत धन्यवाद, आभार। बीएन तिवारी जी कहते हैं जी आदरणीय रउआ विंध्या के अद्भुत वर्णन कैनी। अब तो ये उपन्यास बिल्कुल पढ़े के चाहिए, जरूर पढ़े के चाहिए। एक खातिर पढ़े के चाहिए कि भोजपुरी साहित्य के, उपन्यास साहित्य के पहला लड़का है, पहला बच्चा है विंध्या, ई समझ के पढ़े के चाहिए। जितना पहला बच्चा से आदमी प्रेम करेला, जितना लगाव रहेला, वह लगाव समझ के पढ़े के चाहिए। और कहीं मिले कि ना मिले, हमरा के संजोग से राम प्रकाश तिवारी जी हमरा के पीडीएफ भेजले रहलन, लेकिन भोजपुरी साहित्यांगन पर भी बाटे ही। हाँ वही डाउनलोड नहीं खे होत, हम आग्रह करब साहित्यांगन चलावे वाला लोग से कि डाउनलोड के ऑप्शन होके रख दे लो। मंजूश्री जी कहते नहीं जे लोग भारी आविष्कार बुझत होई, बिल्कुल दीदी बिल्कुल। आज से 64 साल पहले श्री रामनाथ पांडे जी ये चिंगारी लगा दल रहनी अपना भोजपुरी उपन्यास विंध्या के बहाने। तो अब हम अपन बात के विराम देवे से पहले, अपन बात के समाप्त करे से पहले एक बार फिर से इतिहास पुरुष पंडित श्री रामनाथ पांडे जी के सादर प्रणाम करत खाली ई बात कहे के चाहे कि देखी भोजपुरी भाषा, भाव, साहित्य सृजन कोनो बात के में कमी नहीं है। 1956 से तुलना कल जाओ तो आज भोजपुरी की सेवा में ढेर सरकार, सवांग, साहित्यकार, संस्था लागल बाड़ी सो। तो वो हमने के भोजपुरी के संवैधानिक मान्यता खातिर खाली पोल्हावे मिलत रहेला, ई सोचे वाली बात बाटे। हम वहां से जोड़त नहीं ऐसे कि इहो ये उपन्यासे के अंश बाटे जो हम बात कहता नहीं। यह चिंता आजू बा। 1956-57 में एक दूसरा संस्करण छपल रहे शायद, और 56 में पहला संस्करण छपल रहल, तो हमरा जो मिल रहे दूसरा संस्करण मिल रहे। तो 56-57 में वह बतिया रहे। विंध्या के दूसरका संस्करण में अपन बात लिखत पंडित रामनाथ पांडे जी कहत बानी, रउआ पढ़े सब तो अपन बात में वहाँ के ई दुख व्यक्त कैले बानी कि दुनिया बदलत बिया, दुनिया के लोगों बदल रहल बा, अपन देश बदल रहल बा, देश के लोग तो चिन्हाते नहीं खे, ध्यान देव सब है, देश के लोग तो चिन्हाते नहीं खे।
देश के धरती, देश के आन बान आसान पर मौत के से जूझे वाला लोग अपना स्वार्थ में लपटाइल आपन आपन तुरही बजा रहल बा, बिना कोनो लय के, बिना कोनो राग के। तो काई भोजपुरी खातिर जौन भोजपुरी के संवैधानिक मान्यता दिवाओ खातिर जौन बात कुल उठता, वो बात के नहीं के सिद्ध करत। वहाँ के वो बेरा जौन बात कहल रहनी 56 साल में कहाँ कुछ बदलल बाजी, हमरा नजर में से तो कुछ नहीं के बदलल। तो स्वर्गीय श्री रामनाथ पांडे जी के ये बात भोजपुरी के परिप्रेक्ष्य में आजू वही तरह सांच लौकत बा। यह अवसर पर सगरो भोजपुरिया भाई बहन लोग से दसनों जोड़ के हमार अरज बाटे, विनती बा, प्रार्थना बा कि चाहे कितनो मतभेद होखे, चाहे कितनो मनभेद होखे, रुआ चाहे कोनो गोला बांधा में बनाए लोखी, एक बेर ऐसे ऊपर उठ के खाली भोजपुरी खातिर सोची आ समवेत तुरही बजाई। देखी ना, दल के दल सगरो बादल भाग जाइहन, फाट जाइहन, आ भाषा के सम्मान मिले लागी, अजोर उठबे करी। धन्यवाद मधुबाला सेना जी, धन्यवाद जेबी भैया। और हम यही बातन के साथ है अपन बात समाप्त करतानी। रउआ सबके फेर प्रणाम करतानी। भोजपुरी के पहला उपन्यासकार पंडित रामनाथ पांडे जी के स्मृति में वहाँ के कोटि कोटि प्रणाम करतानी कि वहाँ के जौन मेधा बाटे, जौन वहाँ के प्रतिभा रहल, वो हमनियों में थोड़ा बहुत आ जाओ, ये हमनी के सौभाग्य हो।